सोनया का पाराता भोर हो लोग सुनत नहीं खे तमने के गावत तो नहीं खिया अरे गावे या सुने में लागता जोर हो सुनहू में मेहनत लागता आ गावहू में मेहनत लागता लेडी जेंटलमैन हंसे लेनो तो जो तो सब गलती हम माफ कर दिले हां कर के थप्पड़ संगे में पराता भोर हो सुन में गावे में लागता जोर हो बेचलक मधु दंदा ही को लोग नहीं रही जब नौका न चटनी चटाईबा बेचलक दूध दही एको लोग नहीं रहे जब ले नौका न चटनी चटाईबा कि बेचलक मधु दंदा ही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटाईबा जुग का बा कि जब ले ढोरी पर जीत नहीं गईबा नहीं मार्केट ढोरी पर जीत नहीं गईबा नहीं मार्केट जब ले ढोरी पगीत नहीं गईब नहीं मार्केट में आईब एक आदमी ना यहाँ जितना लोग बा लगभग सभे केहू जानता करबीर सिंह अभियंता कैसन गावेले जानता नहीं सबे ना सबे जानता ना सभे जानता कि यहाँ तब बाउरे बोली है बाउरे गई है लेकिन तब अरे सब केहू जाने बोलो बाउरे भी सब केहू जाने बाउर बोलो सभिया सब केहू जाने बाउर बोलो सभिया अरे तब देखो बायना लेके खोज जावे जानता बायना लेके खोज जाता कृष्णा भैया कि कमल बास कुआनिया धर बढोरी में पिए न तो जिंदगी भर पीछे रही जाईबा भोजपुरी में कलौता कलाकार जब 65 साल के हो गईले आई अभियो हमन संग गावले त बुझाले कि लइके बात त निमन गा के आउरे बाउर गा के कि कमल बास कुआनिया धर बढोरी में पिए न तो जिंदगी भर पीछे रही जाईबा यही से कहते हैं छोटू भाई कि जब ले ढोरी में गीत नहीं होइबा नहीं मार्केट में होइबा जब ले ढोरी में गीत नहीं होइबा नहीं मार्केट में होइबा
हमने के सुनले रही जा पढ़ले रही जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकल रहे जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी का जन्म भई रहे सबके सुनले होई न पढ़ले होई न लेकिन एहू घरी लोग निकलल बा कलयुगवे में अरे विष्णु जी के पहले निकलो नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलो नाभि से कमल हो लेकिन कलयुग में के निकलल बा अरे धोरी से निकलल बा रे चोदन चंचल हो धोरी से निकलल बा रे चोदन चंचल हो जवन बात बात दाउरू है भाई वाला दाउर की मन भाई बात हो जे डटाई जहाँ निमन गावे का प्रयास कैलो जे बोलौले बा उहे लगी डाटे के ब्याज ये सब गावे खातिर बोलावल बा तनी जमाई सब है आ जमाई सब के दिन सब जना रहे लोग हमार को दिन 2 दिन पहले दिगवा दीपावली प्रोग्राम रहे हां जी हम अभियंता जी रही जा आ गनी जे गाड़ी लागल आ तले जे बोलौले बा जो करते आके के ब्याह जी दिन में राम विवाह हो गइल बा त ना बुझाइल हमरा कि भाई हम कनी का जने हो गइल बा त कहलो कि शिव विवाह गावे के बा फिर जनाइले कहले कि ब्याह जी राम विवाह हो गइल बा हम कनी कि भाई त हो गइल बा त ठीक है न बा त हमके शिव विवाह गा देब जा त फिर जनाइले कहले कि हुन बुझत नहीं खे राम विवाह हो गइल बा हम कनी कि बुझ गइनी अब हमन के माई बहन करे के बा क देता नहीं जा रोक जाए अत्ता हिना भइल के 2 तल के बाद 2:30 बजे के बाद उहे लोग कहे लागल कि ब्याह जी अब रहे दी सब फिर अगलो साल होके के चाहिए यही से कहता नहीं ए लइके कि जवन बात बात बाउरू है भाई वाला दाउनी मन भाई बात हो जे डटाई यही से कहता नहीं अंबानी कि जब ले ढोरी बजत नहीं होइबो नहीं मार्केट में आइबो